मान लो कि ई कृष्ण जी बड़न गोकुल में बधाई बाजता भाई बहन लोगन जुटल बाड़ी तो देखा पहले जे तो कहे कि तनी देखी तो हो देखिए तो कहे तो लो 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 रोवता रो छुपा जा ओ जागिर मामा कहे जेबो नकिया तब एकदम मामे के गईल लगा उदल मामा के खोजता रहो ने कुल का दोस्त है यहां कावे लिखा कहवा से आवेला पियरिया लागल झालर पियरिया लागल झालर ए ललना कहवा से आवेला सिंधोरवा भरल से नूर हो ए ललना कहवा से आवेला सिंधोरवा। विजय लाल यादव जी हमरे गुरु जी के नाम राशि आप जी के द्वारा ही कमेटी के अध्यक्ष माननी रउआ के द्वारा 200 रुपया कृष्ण जी के ये सोहर पर सम्मान में आशीर्वाद देले बानी बहुत बहुत प्रणाम बा। दूध पिए के मिलेला अच्छा ई दूध पिए के मिलेला वैसे भी मिलेला दूसर का गोल जवाब देवेला का कहेला नहीं ससुरा नैहरा से आवेला पियरिया लागल झालर पियरिया लागल झालर हो ए ललना मोर ललना ए ललना ससुरा से आवेला सिंधोरवा भरल से नूर हो ए ललना छुपा जा मत रोवा लो ओहो सोहर के बाप पे आरजेडी प्रखंड अध्यक्ष साहब जी दिनारा से ओमकार यादव जी आप जी के द्वारा ये 100 रुपया दे के आशीर्वाद दिल गई सोहर पर बहुत बहुत प्रणाम बा आशीर्वाद के काम न बा। अरे रउआ नहीं हो दिल रहती तो चल जाए अच्छा खुशी में भगवान जी के क्या बात है ओहो लग जाए तब नैहरा से आवेला पियरिया लागल झालर पियरिया लागल झालर हो ए ललना मोर ललना ए ललना ससुरा से आवेला सिंधोरवा भरल से नूर हो ए ललना क्या बात है ये भाई बात अरे बबुआ के मामा की ओर से ये सुंदर माला के द्वारा ये हजारों रुपया दे के आशीर्वाद दिल गई सम्मानित सुधीर लाल यादव जी के द्वारा बहुत बहुत धन्यवाद सकल पंच के प्रणाम पहुंचे भगवान कृष्ण के आशीर्वाद बनल रहे और ये अरे रहुओ पहना सकिनी हम आपके घरवे के लड़की बनी और ये श्री कृष्ण मंदिर के उपाध्यक्ष महोदय ये प्रोफेसर सम्मानित गोपाल सिंह जी आप जी के द्वारा ये 500 रुपया ये सोहर पे सुंदर माला के साथ बहुत बहुत प्रणाम आशीर्वाद की कामना 100 रुपया दे के सम्मान के लिए बनी और ये 500 रुपया हमारे गार्जियन जी मनोज भैया के द्वारा दिल गई सुंदर माला बहुत बहुत प्रणाम बा जी जी अच्छा हरिद्वार नेताजी नटवार बाजार से 100 रुपया बहुत बहुत प्रणाम बा ये कृष्ण जी के बधाई में देता लोग खुशी में देता कैसे गावेला कहे लगा
अच्छा तो माई बहन लोगन घर आवे तनकी सा देखो कुल बात कह दिया लेकिन पर्दे में कहे का अरे दहीना संजय यादव जी अब माधोपुर से पुनः 200 रुपया देके आशीर्वाद दिले बानी बहुत बहुत प्रणाम बा कहे का अरे दहीना लंग मोरा पीसे पायर मोरा सूजल पायर मोरा सूजल हो ए ललना मोरे ललना ए ललना होरिला के आगो बाबू झाला महलिया उठे सोहार हो ए ललना होरिला के आगो बाबू झाला महलिया उठे सोहार वो पहना दनी नो तनी ताली बजा देंगे भैया वाह लगे तो तनी ए ललना मोरे ललना ए ललना होरिला के आगो बाबू झाला महलिया उठे सोहार हो ए ललना बाजा मार हो लला कि नतियू का बेटा से भेटते तल्लाते लतियती हो समय का भाव वो लोगन को कुछ और है भैया लेकिन तनकी साहब पवरिया लोग जब आवेलन पवरिया जोन जगह छक्का कल जला जे बधाई देवे आवेलन लोग किन्नर समाज से वो लोगन का भाव भाव और बधाई गावे का अलग विचार रहेला तो वैसे ही होगा अरे भाव में वो भाव में ओ तो हमारी जब वो भाव में वो आई जोन ताली मारत हुआ है तनी धरत तनी दिया था दा नहीं कने मरले कवि जी आवा भाग क्या बात देखा वो लोग में जन्मदिन में सोहरे गवाला था मु बंधन बैंक के मैनेजर बनी पांडे कंस्ट्रक्शन अच्छा राजा जी के कोरवे में ये 100 रुपया दे के आशीर्वाद दिले बनी जाते निकाले वालों सबके बहुत बहुत प्रणाम बा बहुत बहुत धन्यवाद भी बा ठीक है ठीक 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 बैठ जाई लोगिन सोहरवा सुनिए के तो जाई ओहर चालू हो जाई तरवा लोगिन चल जाई हम ना तनी ज्यादा टाइम सोहर ना गई संतोष बियाह रहो जाता नहीं अरे ज्यादा टाइम ना पिंटू बियाह तिल थाम के बैठ गईया कभी जी रहुआ जाता नहीं रहुआ तो गार्जियन नहीं लोगन के रोक के रखी ये आशीर्वाद बा भैया के 100 रुपया बहुत बहुत प्रणाम बा देखिए हम तो चाहते नहीं कि सोहरे गा दी अच्छा हम गा देम रउर गा देम थोड़ा सा सोहरिया हो जाए हम गा देम आप टेंशन ना लें आई तो भैया बड़ा बढ़िया सोहर से सोहर सुने के मिला हो हालांकि लोग बतावेला कि जन्मदिन में गईला के बाद सोहरे गावल फर्ज हो आ निको लगेला तनी बना के दिया तो कृष्ण जी के बना के दा अतनिक से शांति रहे दो गो गोल बैठेला एगो सवाल करी दूसर का गोल जवाब दी दूठे गोल बैठी जब देखी आस पड़ोस में केहू का लड़का हो जाला तब माई बही लोगन इतना ठाट से बैठ के गावेलीन इतना बढ़िया से लेके गावेलीन कि का बतावल जाए गावेलीन कैसे गावेलीन
अरे कहवा से आवेला चो देखो कि इस सवाल करिए गो गोल। अरे कहवा से आवेला पियरिया पियरिया लागल झालर पियरिया लागल झालर हो ए ललना मोर ललना ए ललना कहवा से आवेला सिन्होरवा सिन्होरवा भरल से नूर हो ए ललना कहवा से आवेला सिन्होरवा सिन्होरवा भरल से नूर हो। क्या बात है। जी के द्वारा ये हजारों हजार रुपए दे के आशीर्वाद दिल के लिए सोहर के भाव पे तनी दाता